मुरका धर्म पीड़ा, धर्म की चिंता नन्ने वाला एंग्है भाई बहन, आयो बाबा, संगे साथी, ख़द्द ख़र्रा, अरा नंग्है ख़ोंड़हा गे, नंग्है प्रार्थना सभा गे संगठन नू तमाम नंग्है पदाधिकारीगण, नंग्है चतरा जिला जुन्तर, बालूमाथ प्रखंड जुन्तर, और एंग्है गने संगे बरचका जिला अध्यक्ष, राँची जिला अध्यक्ष, एंग्है वीरेंद्र भाई, नंग्है राजी राजी कुद्दू, देश अरा दुनिया नू कुद्दू, नंग्है धर्म ई पत्त नू राजी राजी प्रचार प्रसार नू एड़पा पल्लिन मोह मायन त्याग ननर की नंग्है ख़ोंड़हा गे, नंग्है धर्म गे दिन रात सेवा चिई, नंग्है कमले बहिन राष्ट्रीय प्रचारिका, अरा संगे बरचका एंग्है फिर धर्म बहिन नामन मोदर क्षमा चाहदन, सीमा बहिन और होरमारिन एंग्है इया उल्ला ती जय धर्म। तो नंगा कुल कत्था हूँ मेनालदत, भजन हूँ मेनालदत, इया नंगा सरना धर्म गने, चाला आयो गने, एम्बा सारआलदत, अदगी एम्बन अख़ालदत नंगा। तो हुरमिन ती पहले नंग्है धर्म गही प्रचार प्रसार ननू या नंग्है धर्म गही चिंता ननू हुरमिन ती पहले नंग्है पहले तो सामाजिक व्यवस्था रहचा, पड़हा व्यवस्था, आद बहुत सशक्त रहचा, आद बहुत मजबूत रहचा। लेकिन अइय्या आध्यात्मिक धार्मिक चेतना मल रअना चलते आद बेड़ा मनते मनते कुछ समय ऐसा बरचा, कुछ बेड़ा ऐसा बरचा कि आ व्यवस्था चरमरारा केरा, बिदोड़ मंजा केरा, आ मझी नू नंग्है व्यवस्था बिगड़ारका ख़ोख़ा नंग्है स्थिति दयनीय मंजा केरा। आ बारी नंग्है आलर जने तने मना हेलरर। अदिन एरते हुए अख़आ बल्ला नंग्है धार्मिक अगुवर, सामाजिक अगुवर, धर्म के प्रति सोचू आलर अइय्या चिंता मनतारा और अइय्या एरतारा कि नन्ना समाज एकासे परदा लगी दिन रात। मिशन ख़ोंड़हा इन्ना एकासे परदा लगी रई, हिंदू समाज इन्ना एकासे परदा लगी रई, मुस्लिम समाज इन्ना एकासे परदा लगी रई। अदिन एरते एरते नंग्है धार्मिक अगुवर, नंग्है सामाजिक अगुवर जे मुन्धवारे नलख नंजर आर गही जिया नू कुन्दरा नंग्है समाजन, नंग्है समाज या नंग्है आलर इन्ना विकास की दौर नू ख़ोख़ा तरा रअनर, अदिगे एन्देर एन्देर गुद्दा कत्था या मेन कत्था मना लगी। आ कत्थन बेद्दते हुए दू ठो कत्था ख़क्खरा। बढ़िया से मेनके, आ बारी बेद्दते बेद्दते दू ठो कत्था ख़क्खरा कि नंग्है समाज दू कारणे, दू ठो बात के चलते नंग्है समाज पीछे तरा रई, विकास के दौर नू बहुत पीछे रई। आ पहला कारण रहचा धार्मिक चेतना। नंगा धर्म की नामे गने एकजुट मलकर, धर्म की संगे नंगा आ रास्ता नू मलकर, औंगे नंग दिन रात खटआ लगदत, दिन रात मेहनत नना लगदत, लेकिन विकास मना पोल्ला लगदत। एन्देरगे नंग्है गुसन विचार मा परदा लगी रई। मतलब निंग्है गुसन एवंदा दिमाग रई, निंग्है गुसन एवंदा विचार रई, औंदम रअदय नीन, जिंदगी औंदम बिताबाचकय। पैरिन ती कुत्तिया की नीन अड्डो मनखा एड़ा, अड्डो खेर किस्सी, उगता बक्सी, है ना? इदिन नन्ते नन्ते नीन अइय्यन निंग्है उल्ला बिच्चा केरा, दूसर उल्ला बिच्चा, महीना बिच्चा, सालो बिच्चा। मतलब निंग्है दिमाग ओन्टे पुखरी लेखा मंजा केरा। अइय्या ना दिमाग नया विचार बरआ लगी, ना उरखा लगी। से ले ओन्टे पुखरी अइय्या कोरना ना उरखना अम्मे मल्ला, से ले अइय्या पोचगो मनी काली। मनी काली, मनी। अम्मे कित्ती काली, कोन्ना की लायक मल्ला। लेकिन अखाड़न एरा। अखाड़ एन्दरा हिके बस्ती, अद दिन रात पैरी ती पुतबारी गेच्छा, अद बहरआ लगी, से सफा रई, अदिन नंगा ओन्दत। तो अन्ने नंगा विचार मलका चलते नंगा विकास की डहर नू ख़ोख़ा तरा रअदत नंगा। पहला कारण तो धर्म गने जगाबअना, धर्म की जरूरत मंजा, औंगे प्रार्थना सभा गे कोरे नन्ना गे महसूस मंजा। दूसरा कारण, नंगा विकास की डहर नू और ख़ोख़ा तरा बहुत ज्यादा अधिक कारण मंजा, नंगा धंधा मल्ला, कारोबार मल्ला, कमाबअना गे रास्ता मल्ला, नंगा खाली औंदम सोचदत। एकासे ओन्टा एड़न, ओन्टा पघान खुटोय, ओन्टे खुट्टी नू पघा चिअर के खुटोय, और अदिन जिंदगी भर रोज आ खुट्टी नू औंदा कोहा एप नू खुटअर के उइयोय, होले आद घासिन मेन्ते, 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 मेन्ते ठुठंगा नंजा चिच्चा। और ठुठंगा नंजा चिच्चा, एवंदा कोहा एप रई औंदा गे छंगता, और ओन उल्ला ऐसा मनो कालो पूरा ठुठंगा मंजा खज्जा नोखारा लगी। अन्नेम नंग्है उज्जना गही तरीका एकासे नन्ते नन्ते औंदेम, औंदेम नन्ते, औंगे नंगा पर्दा पोल्ला। ई चीजन एरर की नंग्है प्रार्थना सभा ता अगुवा, अगुवा गण, नंग्है अगुवर एन्ने सोचर कि प्रार्थना सभा नंग्है धार्मिक चेतना जगाबआ गे प्रार्थना सभा मन्ना चाही और नंगा धंधा नू आलारिन तुक्का गे प्रेरित नना गे नंगा प्रार्थना सभा की आवश्यकता रई, जरूरत रई। आ बारी प्रार्थना सभा एका बारी ती शुरू मंजा, अपरिन ती ने ने एम शुरू नंजकम। आ बारी होरमर गही दिमाग नू रहचा, होरमर गही आवाज रहचा कि होरमर गे कुछ ना कुछ कारोबार नन्ना रई, बिजनेस नन्ना रई। आ बारी जेतना आलम शुरू नंजकम, भाषा निकला मल्ला चिअना। कत्था खाली मल्ला बअना, निंगा गे भी नन्ना रई। एम जे भी शुरू नंजकम, होरमन एम कुछ ना कुछ धंधा नंजकम, नेकिम चाय दुकान, नेकिम घेर दुकान, नेकिम पठरू दुकान, मने, एड़न पेंदा लगना, नेकिम चप्पल दुकान, नेकिम और धंधा, एन्ने नन्ते नन्ते एम एका बारी शुरू मंजा, अबरिन ती एका आलर ठटचर, आर इन्ना ता समय नू बहुत तगड़ा रअनर। अइय्या एन हूँ एंग्है गुसन ऐसा चीज रहचा, एन पढ़चकन लिखचकन की एंग्है दिमाग नू रहचा, गरीब दुखिया आलर एन्देर सोचनर कि पढ़ाई लिखाई ननर की नौकरी नन्ना रई। एन एका बारी होश संभालचकन अबरिन ती एंग्है दिमाग नू रहचा कि एंगा गे नौकरी नन्ना रई, और नौकरी मतलब फोर्स वाला, फौजी पुलिस वाला, सस्ता नौकरी। एन जब काना शुरू नंजकन, एंग्है खेड्डे, इय्यन ता खेड्डे एंग्है एकदम प्लेन, एन्ने रई पंजा। अइय्या एन चार बेर फेल मंजकन, चार बेर अनफिट मंजकन, और आ बारी अइय्या अनफिट मनर की, चौथा बेर अन्ने मनर की एंग्है किस्मत खतम मंजा केरा बाचा। अगर दूसरा आलर रहचा, होले आर गलत संगत नू चला कालोर भाई, ओन्ना मोहना चला कालोर भाई, किस्मत खराब आर की बिगड़ारोर भाई। लेकिन ई प्रार्थना सभा नू बरअर की एंग्है गुसन तमाम तरह की कमी रहचा, अन्नु हूँ प्रार्थना सभा नू बरअर की एंग्है खन्नन कुन्निया। एंग्है सोचन बदलाचा, जैसा कि प्रार्थना सभा नू एंग्है सोचन बदली बाचकन। निंग्है गुसन दू ठो बुद्धि रई, लेकिन चार झन आलर गुसन उक्की होले ने, चार चार ठो बुद्धि बअर की चारो झन कालो। अन्नेम प्रार्थना सभा आलर की विचारन बदला गे शुरू मंजा और आ प्रार्थना सभा नू बरअर की अपन सोच बदलारा, अपन घोख बदलारा और आ सोच और घोख भी अपन अंदर जैसे एकअम आलारिन अगर मंच नू नेकिम अगर अरगर कछनखरआ, अरे मंच नू ओन्दरअर के कछनखरआ गे होले आर गुसन हिम्मत मा मनो। एकअम आलारिन चाय दुकान खोलना गे होले हिम्मत मा मनो। एकअम आलारिन इन्द्रिम दुकान चलाबआ गे होले हिम्मत मा मनो। बअना गे मतलब आर गुसन झिझक रई, आर गुसन डर रई, हिचकिचाहट रई। निंग्है गुसन एकअम बग्गे पैसा रई, निंग्है गुसन एकअम बग्गे डिग्री रई, निंग्है एकअम कोहा बंगला रई, लेकिन निंग्है गुसन डर रई, झिझक रई, हिचकिचाहट रई, होले कामयाब होले कभी पोल्ले मना। लेकिन निंग्है गुसन डिग्री मल्ला, पैसा मल्ला, एड़पा हूँ जैसन तैसन रई, लेकिन निंग्है नीन अगर प्रार्थना सभा नू बरदय, होले प्रार्थना सभा निंग्है डर, हिम्मत, डरन खतम हिम्मतन बढ़ाबी, निंग्है हिचकिचाहट रई, अदिन दूर ननी। और आज अगर दूर मंजा केरा होले, अनपढ़ आलस हूँ इन्द्रिम रास्ता नू कालोस आस कामयाब मनोस। इन्ना बअनर आलर प्रार्थना सभा एन्दरा चिआ। एंगन प्रार्थना सभा एंगा इकला मला, ने ने शुरू नंजकन आला। तंगआ जिंदगी रहचा, एन 25 साल पहले, 25 साल पहले, 28 साल पहले एंग्है गुसन कुर्सी तक मल रहचा बअना। कॉलेज ता छात्रवृत्ति गने, स्टाइपेंड गने, सेकंड हैंड साइकिल खरीदकचकन 8 साल नू। एन जब किस्मत खराब मंजा, नौकरी मल लग्गिया, अन्नु हिम्मत लगाय के प्रार्थना सभा नू माने रहचकन अस्ते के हन्न कोलरा और इन्नन ता समय नू प्रार्थना सभा ता आलर इन्ना एंगन होरमरिम अख़नर नामे गने बहुत आलर अख़नर, लेकिन एन्नेम हिकदन अदिन बलना। उड़ीसा रे, बंगाल रे, छत्तीसगढ़ रे, अस्ता मला अस्ता अख़नर, एंग्है गाड़ी नू मुक्ता रअनर। एन्ने मस्त हाल बअनर स्टेशन गाड़ी अरगा गे, और एंगन बअनर। इसन नंग्है आलस ओन्टे, इतना सुंदर एड़पा कमचका रअस, इतना बढ़िया एड़पा कमचका रअस नंग्है अगुवस। बअर के एंगन तेंगनर। एन बअदन आरिन चिन्दय आसिन। हाँ, चिन्दन। एरो एला होय। अन हाँ, अख़ोन। एन्ने में एंग्है गाड़ी नू स्टेशन अंड़सा कालदन, और एंगन तेंगनर। तो ईद एंग्है नंग्है प्रार्थना सभा चिच्चा। इन्ना प्रार्थना सभा नू एन्देर एन्देर नलख नंजा, एका तरा ख़न्नन कुत्तोय, एका तरा एरोय, चाहे शहर कला, चाहे दूसरा राज्य कला, सरना झंडा गड़चकन एरोय, बिल्डिंग मइय्याँ गड़चकन एरोय, जाली नू गड़चकन एरोय, गाड़ी नू लगबाचकन एरोय, एकासे लग्गी, हाय रे, या, एंग्है आलर एकना, ओख रे, केतना बढ़िया, एंग्है आलर एकना, लग्गी का मल लग्गी? प्रार्थना सभा नू मल रओ होले एकासे लग्गी, ओन्टे आलस गाड़ी खरीदियस, होले निंगा गे जलन लग्गी। ओन्टे आलस परदा नन्दस, घेरा नन्दस, एड़पा कमालदस, अल्बेस्टर हूँ बदलालदस, होले निंगा गे जलन मनी। एन्देरगे, निंगा प्रेम मल्ला। लेकिन प्रार्थना सभा नू बरअर की नंग्है जिया रई, एक दूसरे के लगावन बढ़ाबी, एम्बन बढ़ाबी। और अधिक नतीजा, इन्ना नंगा एक दूसरे नखदत और नंगा रीझ लग्गी। इन्ना एरा, इन्द्रिम भी नलखन नना गे, निंगा गे पूरा दिमाग लग्गी। एकाग्र चित्त, अक्कुन नंग्है कमले बहिन बअलिया। एकता नू रअना चाहिए। होरमर अख़दत इदिन, एकला हूँ समाज का तौले अख़दत कि एकता नू बल रई, एक रअना रई होरमर गे। मतलब निंगा हूँ, एंगा हूँ, होरमर गे ओन मत रअना रई, इदिन दुनिया गे। लेकिन आ एकता हुरमिन ती पहले शुरू मने निंग्है शरीर ती। एन्ने रअना की मतलब भंग रअना है। ख़ेक्खन कुल्लकन मतलब भंग रअदत, एकता मल्ला। लेकिन एन्ने मंजा होले एकता रई, मतलब नंग्है अंदर नू ज्ञान इंद्रिय बअनर, सेंस पावर। इन्द्रिम चीजन चिन्हना गे, परखना गे नंग्है गुसन सेंस पावर रई। ज्ञान इंद्रिय रई, पाँच ठो किताब नू पढ़दत। नंग्है अंदर नू बहुत सारा ऐसा गुण रई, लेकिन अदिन जब तक नंगा एक अड्डा नू इस्तेमाल मल ननोत, होले नंगा कभी पोल्लोत परदा। काहे कि इन्द्रिम नलखन नना गे अदिन एकजुट नन्ना पड़ा रई। जैसे एंग्है ख़न्ने अलग तरह रई, बई नन्तर रई, खेड्डे अलग तरह रई, ताकत नन्तर रई, होले काम मनो का? इन्द्री काम नना ओंगोत। ख़द्दर ती पढ़ा लगनर, किताबन कुल्लकनर, ख़न्ने इसन एरा लगी, लेकिन ध्यान दूसरा तरह, दिमाग नू ओक्को, किताब नू ओक्को का दिमाग नू? कभी मल ओक्को। हुरमिन ती कोहा नलख, ख़ेख़ेल ता हुरमिन ती कोहा नलख, अद हुरमिन ती कठिन नलख हिके, निंग्है दिमागन ओन अड्डा हेकना छांदना। और आ चीजन नना गे नीन अगर जब तक धर्म गुसन मा बरोय, तब तक नीन ओंगम पोल्लय। धर्म गही नामे गने नीन ख़न्नन मिंखकी, हंगन मिंखदत नंगा गे, तो नंग्है ख़न्ने मिंखरा मतलब नंगा एन्दरा हूँ धरना चाहिए। लेकिन नीन हूँ अक्कुन ख़न्नन मिंखर केरा, ख़न्नन मिंखो, अन्नु निंग्है एड़ा, अड्डो, ख़ेर, किस्सी, दई, भटू, भाई, बहिन, अल्ले, उकड़ी, इतरी मल इतरी। इदिक मतलब नीन धर्म गने निंगन अरगय जोड़आ, और इदिन जोड़आ गे इवंदा शाम से पाँच बेर नंगा चाला टोंका बरचकत, सभा नू शामिल मंजकत होले मनो मल एन्ने बात मला। इदिन बअनर सलसन, शांति। एंग्है गेट नू बरचस ओन्टे मिशन चर्च वाला प्रचार, एंग्है एड़पा रई राँची कटहर मोड़, चौक की बगल नू रई। बरचस गेट नू, अदिक बाद में एंगन बआलदस, सर जानते हैं? अरे शांति की बात, शांति कहाँ, कैसे मिलेगा, कहाँ मिलेगा? एन आसी कत्थन मेंजकन, मेंजकन अंतले बाचकन, हम भी एक अगुवा हैं, हमारा सरना समाज। अदिक बाद नू आसिन गेट नू असन मा रहचस, बढ़िया से मेख़कन और बढ़िया से ओक्ताचकन, दू जन रहचस। एन बाचकन, इन्ना एरा नेर्रन नंगा नंग्है पुरखर बाचका रअनर या अयो बाबर या अज्जो अज्जो की बई से लेन देन कादस। नीन अगर डहरे कालदी, निंग्है आगे तरा अगर कट्ठा वाला नेर्र चला बरचा, निंग्है नजर नू कट्ठा नेर्र एथरा केरा, बिसाला नेर्र, होले अदिन, या एड़पा कोरचा केरा, होले अदिन नेर्र अम्बा बआ। मेंजका दत का मला? अदिन नेर्र अम्बा बआ, एन्दरा बआ, डोंडो हिके। अदिन डोंडो बओय होले लजरी काली, आ डोंडो लेखे लाइन नू चला काली, इदिन पुरखर गही या अज्जो अज्जोर गही बई गने मेंजका सरोते। अन्नेम लकड़ा या खतरनाक जे जानवर रई, आ जाइत नू, लकड़ा गही जाइत नू, अदिन अल्ला बआ। होले आद हूँ कैकुई नन्नू किनारे मनी काली। अन्नेम अगर नीन कट्ठा नेर्रेन नेर्रे बाचकय, आद तो निंग्है गने आक्रमण ननो दिम। लेकिन अगर डोंडो बाचकय चिचकय होले डोंडो लेखा आद नन्नू किनारे मनी काली। अन्नेम अगर डोंडोन हूँ नीन नेर्रे बाचकय होले निंग्है सामने DDP, इदिन पत्ता दर का मला? मेंजका दर ते, आ डोंडोन हूँ नेर्रे बाचकय होले DDP। अदगी हिम्मत बढ़ रई। तब नंगा हूँ ई ख़ेख़ेल पहली बार और आखिरी बार धर्मेस नंगन ई ख़ेख़ेल नू पैदा नंजकर। दोबारा नेका ख़क्खरकी रई, बाइबल नू बअनर दोबारा जनम ख़क्खरई, नेका ख़क्खरकी रई, अरो तेंगा, नेका होर गे ख़क्खरा और नेका मा ख़क्खरो। ई ख़ेख़ेल नू पहली बार और आखिरी बार धर्मेस नंगन पैदा नंजकर रअस, और धर्मेस ख़ेर किस्सी नू पैदा नंजकर रअस, अल्ला बेरखा नू पैदा नंजकर रअस, डोंडोन और, मने, गोजरन और पोका नू पैदा नंजकर रअस। लेकिन धर्मेस नंगन ई कोहा राजी नंगन डोंडो लेखा या ख़ेर किस्सी लेखा या अड्डो एड़ा लेखा या अल्ला बेरखा लेखा पैदा मंजस नंगन ई ख़ेख़ेल नू हुरमिन ती कोहा जीव गही रूप नू नंगन पैदा नंजकादस, श्रेष्ठ गही रूप नू पैदा नंजकादस, राजा गही रूप नू पैदा नंजकादस। तो नंगा एन्देर नंदत, नंगा एक दूसरे ती नंगा अपने आपन तौलादत और नाखुश रअदत। कि जितना भी आलर रअनर, ख़ेख़ेल नू जितना आलर रअनर, आर नाखुश रअनर। एन्देरगे आलर, इसन जितना भी उतकदर नीम अपने आपन जिया नू टौड़र केरा। नेकिम मोख़ारो रअदम बअर की नाखुश रअनर। नेकिम कुड्डा रअदम बअर की नाखुश रअनर। नेकिम लोड़लोड़ना मेच्छा रअदम बअर की परेशान रअनर, नाखुश रअनर। नेकिम गरीब रअदम बअर की परेशान रअनर, नेकिम और एन्देर रअदम बअर की परेशान रअनर। लेकिन एका ओरतस अपने आपन समझदस के मोख़ारो रअदम बअर की परेशान रअस और नाखुश रअस, आ आलस आ ने गोर रअनर आरिन मेनर केरा, आर हूँ नाखुश रअनर। एन्देरगे आर गोर रअनर मला, से ले आर गे चेहरा ओन्टे केम पुसरी उरखी, ओन्टे केम दघा मनी काली, मोख़ारो दघ होले आर अक्कु परेशान रअनर। एन्देरगे आर बअनर, एन सौंला रहचकन होले एंग्है ई दघा मल एथरओ पहें। हाँ का मला? मतलब, ई ख़ेख़ेल नू होरमर नाखुश रअनर। लेकिन धर्मेस निंगन ई ख़ेख़ेल नू पैदा नंजका रअस। ई करोड़ों गही जीव गही मझी नू धर्मेस निंगन पैदा चिचका रअस, आर ख़ेर हूँ कमआ ओंगालियस, अल्ला और बेरखा हूँ कमआ ओंगालियस, लेकिन नंगा महान प्राणी के रूप में निंगन पैदा नंजकादस, तो नंग्है सोच कोहा मन्ना चाहिए, सपना कोहा मन्ना चाहिए, नंगा धर्मेस ती खुशमिजाज मन्ना चाहिए, नंग्है जीवन तो नंगा खुशमिजाज मन्ना चाहिए। तो आ चीजन नंग्है प्रार्थना सभा निंग्है हिम्मतन, निंग्है साहसन तुल्ली। हर असंभव चीजन निंगा नना गे प्रेरित ननी, जोश। इन्ना नंग्है पुरखर या नंग्है पुरखर या नंग्है प्रार्थना सभा ओरे ननू बारे। इन्ना ख़ेख़ेल नू जितना भी धर्म रई, आ धर्म वाला एन्देर बअनर, यीशु बड़ाई बअनर, जय राम बअनर, अस्सलाम वालेकुम बअनर। ई जितना धर्म मिलरनर अबरी कछनखरनर, अत्तु स्पष्ट बने यीशु बड़ाई मतलब मिशन धर्म ही। जय राम बअना ही मतलब हिंदू धर्म। अन्नेम निंगा गे अस्सलाम वालेकुम बअना ही मतलब मुस्लिम धर्म ही बड़ाई नना। लेकिन अख़आ बल्ला इसन 25 से 30 साल मनते मनते नंग्है प्रार्थना सभा गही ओरे मंजा, आ बारी नंगा एकसन मिलरोत होले एन्देर बओत। इदी के बारे में सोचता रआ, और आ सोचओ बारी नेख़य बई तुम एकासे अख़आ बल्ला बई तुम उठा केरा कि धर्मेस गे पेसका दिम, चाला आयो गे दिम पेसका, जय धर्म, जय धर्म, एकासे लग्गी? जय धर्म की मतलब एन्दरा मंजा, नंग्है ख़ेख़ेल ता उर्मिन ती कोहा धर्म, नंग्है चाला, नंग्है सरना धर्म। गिरजा गही पैदा मंजकन होरमर अख़नर, गिरजा इकला बंचा दिम अख़नर, मंदिर इकला बंचा दिम अख़नर, मस्जिद इकला बंचा दिम अख़नर, लेकिन चाला टोंका इकला बंचकी रई अदिन ने हूँ बलनर। पद्दा खेपा नू हैजा मंजा केरा, बीमारी मंजा केरा, इन्द्रिम भी लफड़ा मंजा केरा, होले नंग्है पद्दन ता पहानेस रअस, आस अख़आ बल्ला दिन भर अरखी नू ओन्दका रअस, दिन भर आस अरखी नू पोरका रअस, लेकिन आस जब तक बरअर की पूजा नंजस चिच्चस होले आ रोगे पापे खतम। आस गे कोई ट्रेनिंग नहीं। आस गे एन्दरा हूँ मल्ला अक्कल, लेकिन आस एकासे गुजारा अन्ने मस नंजस चिच्चस, पद्दा सरसंत मंजा केरा। तो इन्ना एरा, ई ख़ेख़ेल नू बाकी जितना धर्म रई, बाकी जितना धर्म गही भगवाने रअनर, आर गही ख़न्ने रई, बई मुई रई, खेड्डे ख़ेक्खा रई, आलर गही मुठान रअनर। आर गही उर्मिन ती कोहा बात दू ठो खास चीज हिके, आद हिके खेड्डे और मुही। खेड्डे गही मतलब मंजा केरा ख़ेख़ेल नू टिकचका आलस हिकदस। ख़ेख़ेल ती कोहा मलदस। अगर ख़ेख़ेल ती कोहा आलस हिकदस, इसन मेच्ची नू नहीं का। लेकिन ख़ेख़ेल नू मिचदस एन्देर गे, मतलब ख़ेख़ेल ती आस, ख़ेख़ेल ती आश्रित रअस। एका भगवानस गही खेड्डे रई, मतलब आस ख़ेख़ेल ती छोटका हिकदस। अन्ने जितना भी भगवान गही मुही रई, मुही गही मतलब मंजा केरा ताकन ती आस आश्रित रअस। चाहे यीशु भगवान, चाहे राम भगवान, चाहे इन्द्रिम भगवान, आस गे ताका गही जरूरत मनी। बगैर ताका गही नंग्है मुइयन उठार केरा तो 5 मिनट ठठा बोलो खतम मनो कालो। तो इन्ना नाम नेकन मंदत, नंग्है चाला आयो, नंग्है सरना चाला आयो नंग्है मंदत। आद ई ख़ेख़ेल ता हुरमिन ती कोहा धरम हिको, अदिगे जनमार्ग ने हूँ बल्ली। अदिन एका किताब नू लिखोत, एका किताब और कॉपी नू अइय्या मल बूरो, अवंदा दिगी महबारे। आ लाइन, आ समाज ता पैदा मंजका आलर दिखदत नंगा। इन्ना नंग्है प्रार्थना सभा गही, मने आ बात गने मेन्ना, नंग्है एकासे इन्ना कत्था जुटरा, जय धरम बाचा। इन्ना जितना भी धरम ख़ेख़ेल नू रई, आद नंग्है ख़ेख़ेल ती, ताकत ती छोटका हिके। किय्या आर आश्रित रअनर ई प्रकृति के। इन्ना नांग जेकन नेकन पूजा नंदत, ख़ेख़ेल, मने मासा प्रकृति पूजा नंदत। ईद हुरमिन ती बूढ़ी हिके, हुरमी गही तंगियो हिके, औंगे एकासे सुरु बारी, ननो बारी, एकासे बई ती हुरखा केरा, जय धरम। जय धरम की मतलब ख़ेख़ेल नू जितना भी धरम रई, अदी गही जय। नंगा पूजा नंदत, एम्है कुँड़ुख़र गही ख़ल्लन पहले अम्मे बरने बअदत का? हैं? चाला टोंका नू पूजा नंदत तो एम्है कुँड़ुख़र गही ख़ल्ल नू, सरना धरम नू, आलर गही नू ख़ल्ल नू खाली चेंप बरके, दूसरा गुसन अमके बरआ एन्ने बअदत। गोट्टे ख़ेख़ेल गे, गोट्टे पद्दा खेप्पा गे, होरमा जैतर गे, नंगा पूजा नंदत। तो अन्नेम इन्ना गर्व नना, नंगा एका धरम नू पैदा मंजकदत, हुरमिन ती कोहा धरम। एका बारी प्रार्थना सभा शुरू मना लिया, अदिन ती पहले एंग्है गने घटना मंजा केरा। एन अपन पसिन गने एंग्है जुड़ी पाड़ी मंजा कॉलेज नू। और आ दूसरा लाइन ता रहचा। गिरजा काना वाला रहचा। एकअम चुप्पे चुप्पे रहते हूँ एरन मला उन्दुल एड़पा गेच्छा चला काली, अन्नेम खबर चला केरा, एंगन बड़ी पुचकार की बुझाबआ गे, बड़ी दुलार ती एंगन मिख़ियर, एन केरकन, एन उखन केरकन। और आर तम्है धर्म ता, तम्है गिरजा जुन ता, कोहा कोहा मुद्द मुद्द आलर, हुसियार हुसियार आलर ओन्तर कियर और एंगन सवाल जवाब नना। अच्छा तेंगा बाबू, निंगा गे पसिंद रई? अने हाँ पसिंद तो रई, औंगे। अच्छा ठीक है। तो नीन एन्दरा चाहदय, नीन एकसन बेंजरओय बअर की एंगन मेना लगनर। निंग्है बेंजा एकसन मनो, एकसन बेंजरओय तेंगा बअर की मेना लगनर। ख़ने एन चुप्पे मरा। और बाचर मल बेंजस तो बअर की दोबारा रिपीट नंजर, ख़ने हूँ चुप्पे, तीन बेर नंजर, अन्नु हूँ चुप्पे, छव बेर नंजर, अन्नु हूँ चुप्पे, ख़ने आर जवाब मल चिच्चर तो ख़ने धीरे धीरे आर गरमारआ लगनर, खिसारआ लगनर। मल मेदरी निंगा गे, अब अरिन तो निंगन मेना लगनर। एन बाचकन एन सवाल ठीक से ननोर होले जुन जवाब चिओन बाचकन। तो नीम तो सवालिम बरकर नना। बुझुरके कत्था। नीम सवालिम बरकर नना अक्कुन गेच्छा। हैं? एम्है, इन्दा खा बुजुर्ग आलस, इन्दा राजी राती कुत्ती आलस निंगन सवाल ननालदस, अबुरी ती मेनालदस निंगा। हैं? होरमर ती बुजुर्ग आलस निंगा अक्कुन सवालिम बरकस नना। समझ नू मल्ला निंगा गे? एन बाचकन और बाचकन, ठीक से सवाल नना तब। नीन तेंगा एन्देर बआ बेद्ददय। एन बाचकन, नंग्है समाज पुरुष प्रधान हिके। हाँ का मला? मर्दना प्रधान हिके, बेंजरर की कुक्कोस गे एड़पा काली, मर्दनास गे एड़पा काना रई कुक्कोय गे, तो आस एका समाज नू अत्तुम मला मनो, तो नीन सवाल एन्देर नन्दय। सवाल हिके हो। जेतनार गही बई बंद मंजा केरा, खर्चर केरा। और अदिन ओथरर की तैयार चिच्चर एंग्है उर्मिन। मेंजान ता किचरी नत्तकी रहचा सलवार जमठर नू, किय्यान अत्तम मत्तकी रहचा अदी अड्डा नू, तौलिया पुजरकी रहचा। अउलन ती एंग्है जिंदगी शुरू मंजा, और ओन्टे हूँ मेर निंगा मा चिओन बाचर। अन्ने बारी मुन्दरकन। और धर्मेस गही कृपा, चाला आयो गही संगेर आर की कृपा एरा। इन्ना इवंदा कोहा अड्डा नू नम्है चाला आयो एंगन ले होच्चा। प्रार्थना सभा इन्ना इवंदा कोहा ख़न्नन गुल्लिया और एंगन ले होच्चा। एंग्है गेट नू कानर और एंगन मेन्नर, मालिक कहाँ गेला? मालिक कहाँ गेला? बअनर। जैसे निम्है खुरी नू कै ठो एड़पा मनी, 8-10 ठो एड़पा मनी होता? एंग्है ओथान गही 8-10 ठो एड़पा ओन्टे बिल्डिंग। एन ई बातन इसलिए तेंगालदन, बअनर की प्रार्थना सभा एन्दरा ची। प्रार्थना सभा निंग्है चाला आयो अदी गने रहते रहते आद चाहचा निंग्है ख़न्नन ऐसा कोल्लो चो कि नीन इल्ला सोचअर गए असन निंग्है मस्त चो। देश विदेश में गोट्टन गोट्टन कोई अड्डा गोट्टन। अक्कुन नंग्है 25 तारीख, 26 तारीख वाला नंग्है केंद्रीय कमेटी की नंग्है गठन मना लिया, फिर से नंग्है केंद्र नू असन एम पाँच झन आलम एन केंद्रीय कमेटी की फाइनेंशियल मतलब पैसा कौड़ी की जरूरत मनो समाजन परदा गे असन ओन्टे कमेटी कमचका रई। आ कमेटी के सदस्य हिकदन, पैसा कौड़ी जुगाड़ नन्ना गही सलाह चिआ वाला हिकदन, अदिन एन बाचकन इसन फाइनेंशियल एडवाइजर। असन एम अक्कुन नंग्है समाज इन्ता बग्गे परदिया। एकसन काला असन सरना झंडा, एकसन काला असन लाल पाड़े एरर की जिया गदगद मनी काली। लेकिन अदिन ओन्टे सिस्टम नू अक्कु चलाबअना रई। तरीकिन ती चलाबअना रई। अदिन तरीकिन और सिस्टम नू चलाबआ गे पैसा की जरूरत मनो। मोटा मोटा पैसा की जरूरत मनो, अदिन ऑफिस तरीके गने चलाबअना लगो। अइय्या एम पाँच झनम गछरकम उन्नुम लाख चिअना गे। ओन्टे उड़ीसा तस, ओन्टे छत्तीसगढ़ ती, ओन्टे निंगा गे कोल्हान ती, अरा एम राँची ती दू झनम। ओन झटका नू आलर एड़पन चलाबआ गे, ख़द्दस गे मिठाई गे हूँ ओन्द्रआ गे सोचना पड़ा रई। एड़पन चलाबआ गे दिन रात नंगा खड्डस अन्नु सोचना पड़ा रई। आ अड्डा नू एम पाँच झन।